लेकिन कैलाश में भुला के भी मत जइहो, काहे कि शंकर जी के न्योते नहीं खे देवे के, शंकर जी के बोला ही नहीं। नारद जी चारों तरफ न्योता न्योत बने, आ न्योता पाके आ सब देवता ऋषि मुनि लोग आवे लगे। सुनी सुनी जंगल के ऋषि मुनि, आ गईले सुरपुर से, आ देवता छूटल नहीं खे केहू अंबरपुर से। सब उपस्थित हो रहा बा, लेकिन प्रजापति दक्ष का औरत के नाम दो तीन गो आवेला। कहीं अस्की आवेला, कहीं प्रसूति आवेला, कहीं बिरुनी आवेला। तो प्रजापति दक्ष औरत बिरुनी प्रजापति दक्ष का चरण में गिर के आ रो तारी कि स्वामी कि